हो जय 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 बजरंग हे महावीर बजरंग बली, मैं जतका झन ला प्यार करथंव, सबके जिनगी ल खुशहाल रखबे। हाँ, लेकिन महू ल भुलाबे झन भाई। ये सब क्या देखना पड़ रहा है? मोला तोर संग मया हे वो, मोला तोर संग मया हे ना। तोला काकर संग मया हे? अरे तोर छोड़ काकर संग मया होही पगली? मैं ते गाना तोरे लिए गावत हंव। ठीक हे ना, त अतेक मया हे ना, त फिर आज के खाना पीना बना दे। तोला खाना बनाए के टेंशन हे ना, छोड़ सारे ले, आज तो शनिचर हे, उपास रहे से बहुत फलित होथे। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या? चंदन, मोर चंदन, आहूँ मैं नदिया के पार। चंदन, मोर चंदन। दिमाग खराब कर दिया, अतका टाइम हो गे आए नहीं। एक तो भूख के भूख लगत मोला, एकर शुरू से ही अइसने आदत हे। मैं तालाब का सामने हूँ भाई साहब, और नहा रहा हूँ, माँ कसम। अरे पगली, ध्यान तोर कती हे, एती देख, समोसा संग में चटनी भी फ्री हे। का यार, अतेक टाइम लगा देथस तेहा, हमेशा तो नौटंकी। अरे यार, अतना सारा सामान के फरमाइश भी करथस, अउ तेहा जल्दी आय ल बोलथस। का का लाने हस, दिखा तो। ये ले, देख। ओ वीडियो बनाए के स्टैंड मंगा रहे हंव, ला हस तेहा? अरे देख तो पहली। हाँ, अउ झुमका? अरे यार, बच्चा के जान ले लेबे, अब एके दिन थोड़े लान रहे हंव सबला। कहाँ कहाँ से पैसा जुगाड़ करके लाथंव, तेन ला मैं जानहूँ। तोला अखरत हे का? ए ले जा, सब ला वापस लेग जा तोर सामान ला। अरे मोला काबर अखरही रे पगली, अखरतिस त फेर लातेंव काबर? तोर से मया हे, जान भी मांगबे त दे दूहूँ। सच कहत हस तेहा? अरे पगली, मैं झूठ कभी बोलेच नहीं हंव तोर से। अइसे बात हे, त ले तो डेम मा कूद के दिखा, कतका मजा आथे तेला महूँ देखहूँ। ये फंस गया सीएम। ठीक हे भाई, नहीं जाहूँ त बेइज्जती हो जाही, यहू बात के लफड़ा हे सारे ला। बस, हवा निकल गई। रुक पगला, एती आ, मैं त मजाक करत रहेंव, ते सच में कूदे। तोर मजाक के चक्कर में मोर हवा हो गे रिहिस पगली, अब मैं काला बताऊं। चल अब कती जाबो, नया रायपुर के गार्डन जाबो का झूला झूले बर? अरे यार, नया रायपुर के गार्डन में कई बार हो गे जावत, कतेक ले झूला झूलबे तेहा? तोर तो इही आदत। हाँ, काबर साथच वो थोर थोर बात मा घुघुआ। हाँ भौजी, बस, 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 ये आधा घंटा लगही, मैं आतेच हंव। भैया यार, मैं निकलत हंव, का काम हे, जल्दी बलावत भौजी हे। इनके हाथ में सोने का लोटा दिया ना, फिर भी इन्होंने सिर्फ भीख ही मांगना है। ठीक हे, कल काय काय लाबे तेला मैं ह फोन करके बताहूँ तोला। हाँ, हाँ, ले ठीक हे। अरे चलो भैया, देसी टमाटर सार हे, धमनी के बाजार हे। क्या दर्द है तेरी आवाज में छोरे। का पापा, गरी भरा मोला नहीं अखरत हे, लेकिन मोर नाम ला तो अच्छा से रखे रहिते समीर वाला। बुधवार के का पैदा होय, बुधारू, ये कोई नाम हे? उही ला बाहुबली रख दे रहितेस, नाम में कतका जोर पड़तिस। कैसे कैसे लोग रहते हैं यार। अरे पगला, आदमी ला काम से जानथे, नाम से बड़े नहीं हो। अरे पगली, ते नहीं जानस, यही नाम के वजह से 10 बड़े बड़े घर के रिश्ता कैंसिल हो गे। हीरोइन बरोबर रही टूरी मन। ज्यादा होशियारी मत मार, अभी तोला छोड़ के चल दूहूँ त फिर कुकुर तलक नहीं पूछही तोला। ऐसे मत बोल भाई, पूरा रायपुर जिला में, पूरा दूसरा जिला मन में भी बहुत इज्जत हे मोर। बहुत इज्जत वाला हस ना, त तोर भाई ले संभाल के रख। हई काम बुता तो करना नहीं हे, टूरी टानकी के चक्कर में पड़े हवय। अरे वो टूरा अइसन काबर करत होही गा? पापा ओकर नाम ला बाबू रंगीला का रख दिस, पूरा रंगरलिया मनावत फिरत हे। आवन दे, तरीका से बत्ती दुहूं ओला। भइगे तोर बाते भर हरे, हई अब अइसनेच करत रही त फिर मैं ओला रांध के नहीं बोजवात रहूं। का बताऊं, दिमाग खराब हो गे। का हो गे देमा जी? का बताबे यार, ढंग से माँ बाप नहीं। का हो गे तेमा बताबे तब? का बताऊं यार, रात दिन झगड़ा और रात दिन झगड़ा। कैसे करबे रे भाई, छोटे छोटे घर में बड़े बड़े बात होते रहथे। चल ठीक हे, बाद में देहूं बत्ती मन। अबे माँ बाप ल मारबे त बाबा जी टुल्लू हो जाही। अभी मजा आएगा ना भिड़ू। बइठ भांचा, तोरे सुरता करत रहेंव। मोरे सुरता करत रहेस? हाँ। ते मोर सुरता काबर करत रहेस वो? एक ठन बात पूछहूँ कहत रहेंव भांचा। का बात हे त पूछ ना वो। हाँ भांचा, सब देवी देवता के शक्ति कम हो गे हे? कइसे गोठियाथस मामी? ढंग से समझा। सब देवता मन ला छोड़त कथे अउ दूसर के प्रार्थना करत कथे भांचा, सुनथा। अब ते जादा जानबे भाई, पढ़े लिखे ते हा, काकर में जादा शक्ति हे तेला। देवी देवता ले बढ़ के जादा शक्ति काकरो में नइ हे मामी। दूसर के प्रार्थना करे में सब ठीक हो जाथे कहत हे। तब ते बता कि ते कभू हमर देवी देवता के 1 मिनट, 2 मिनट बइठ के प्रार्थना करेस का? हम कोनो दिन नइ बइठेन भांचा, का लबारी मारबो। उही सब बात हे ना मामी, घर में नांग देवता अब भिंभोरा पूजे ल जाय। नहीं, मरे रथे ते मन जिंदा हो जाथे कथे भांचा, महूँ जाहूँ कहिके सोचे रहेंव। अच्छा बताथस वो मामी, मरे आदमी ल कोनो जिंदा कर सकथे? हाँ, कर सकथे, वो महादेव हरे। हाँ, बाकी साधन करे ल पड़थे भाई, अउ साधन तोर सही नइ होइस, कोई शक्ति जिंदा नइ कर सकय। हाँ, अउ लालच में आके उल्टा पुल्टा कोनो कर परे, त बने आदमी बीमरहा हो जाबे। हई, मैं का जानंव भांचा। हमू दुनिया घूमे हुए आदमी अन मामी, हिंदू धर्म के देवी देवता ल छोड़ के गे हे, ते अच्छा अच्छा आदमी के नींद पर गे हे। यार दादा, वइसने हे त दिन मा नींद पर जथे त रात का नींद नइ आवय। महूँ जाहूँ कहिके नइ सोचत हँव भांचा, पहिली पूछ लूँ तोला कि तब जाहूँ कहत रहेंव। अब ते कभू सपना म मत सोचबे मामी, हमर हिंदू धर्म के देवी देवता के प्रार्थना करे में अतका शक्ति हे, जे मांगबे ओला होय ल पड़ही। ते प्रार्थना करथस भांचा, कहीं मांगे हस, कहीं मिले हे? मैं प्रार्थना नइ करंव मामी। हाँ, बाकी मैं नहाय ल जाथंव त एक लोटा पानी महावीर बजरंग बली म रितोथंव, एक लोटा पानी महादेव म रितोथंव। आज मोला छत्तीसगढ़ के हर कोना म जानथे। अब ते धंधा वाला भांचा, सब्जी बेचथे कि जानत होही। अहो, मैं ऑलराउंडर हूँ। गाना नइ सुनेस का मोर? गाड़ी मोर पेट्रोल थोर, चल ना घुमाबो रानी चारों ओर। मोरे गाना हे, मैं खुद लिखे हँव, मैं खुद गाए हँव। हम का जानबो भांचा, हम तो घर ले निकलन नहीं, मोबाइल सोबाइल हे, कहीं नइ जानन। ओ तोर नाती कर मांग के कभू कभू देखे कर ना, असकट लागथे त मोबाइल ला। इंस्टाग्राम दुनियादारी सब हेवय एमे। एक दिन देखत रहेंव भांचा, टूरी हो एक टूरा 2 रुपया अइसे करके मांगत रहय। मोबाइल में कइसे देतेंव भांचा, घर में आतिस ते 2 नहीं 4 देतेंव। 4 ले नइ देखंव कि मोर नाती ल तहाँ वापस कर देंव। जमाना ल अतेक बदल दिही कि नइ सोचे रहेंव भांचा, जवान जवान मन भीख मांगत हे। ले ठीक हे ओ मामी, महूँ निकलत हँव, घरो डहन कुछु काम ल देखे ल लगही। लिपस्टिक भी ले आबे तो, खतम हो गे हे। अरे यार, ते लिपस्टिक ला लगाथस धुन खाथस, 15 दिन भी नइ होय। देख रे छोटे, महंगाई बढ़त जात हे, घूम के खाए में नइ बने। कहाँ घूम के खात हँव भैया? मैं से चटाई में बइठ के खात हँव। अरे पगला, मैं वो बात नइ करत हँव। ये टूरी टारी के चक्कर ला बिल्कुल छोड़। मैं टूरी मन के चक्कर में नइ आँव। टूरी मन मोर खुद चक्कर में हे, मैं काय करँव? ते काम करबे धुन नइ करस तेला बता जी, नहीं ते घर से निकल ते चुपचाप। मोला घर ले निकाल देबे तो बढ़िया बात हे भैया, मैं सीधा बम्बई जाहूँ अउ बड़े आदमी बन के आहूँ। अरे पहली तोर बर एक ठन चप्पल ला लेके बता तोर पैसा के, बड़े आदमी बनहूँ कहत हस। अरे मैं बड़े आदमी बनहूँ ना, त तोर बर सीधा जूता कंपनी लगा दूँ। जौन मर्जी तेन चप्पल जूता पहिनना हे, तेला पहिनबे ते। अरे तोला अभी पता नइ चले रे बाबू, बाद में पता चलही कतका होशियारी मारत हस। ये बड़ी अच्छी बात कही यार। अरे जरूरी मीटिंग में फंसे रहेंव त कइसे काटहूँ, नहीं त कइसे? काय काय डिमांड हे बता। ऐसी मीना कुमारी के लिए तो मैं सीने पे गोली खाऊंगा छोटे। रात दिन तोरी चक्कर में, एको दिन लात में मारही तब चेतही। काय हो गे रे, अपने आप कइसे गोठियाथस? ए, कुछु नहीं, छोटे नाना के बारे में गोठियात हूँ। अरे ते नहीं जानस, उन दोनों झन ह एके हाल हे। जानथो रे, एक झन मटमठा हे, एक झन मटमठी हे। अरे, अउ का का डिमांड हे, चल बताई डर। अउ का का लाबे तेला ते जान, मगर जल्दी आ। बस है, मैं 15-20 मिनट में आवत हूँ, कपड़ा चेंज करहूँ अउ गाड़ी के जुगाड़ करहूँ। गाड़ी मोर कर दू दी ठन है यार, बाकी पड़ोसी मन मांग के लेग गे हे ना, त मैं काय करहूँ? ले चल ठीक। हाँ, बैठ गया। हाँ भैया। सुना, बहुत दिन में दिखे। रुको जरा। तोरे घर आए रहे हूँ भैया, वो दिन 2000 दे रहे हूँ तेकर बर। मोला ते 2000 दे रहे? ते कब दे रहे जी मोला 2000? तो छोटे भाई आए रहिस गा, तोला 2000 मंगात हे, तोर तबीयत खराब हे अइसे किहिस त। ये फंस गया सीएम। अरे भैया, मोर तबीयत कोनो दिन खराब नहीं होय जी, मैं काला बताऊं, मैं खुद योगा करने वाला आदमी हूँ। वो हा ठग ठुगा के मांगे होही। मैं सुने हूँ थोड़ा थोड़ा वो टूरी के चक्कर में है। कौन टूरी के चक्कर में है, ते सुनेस का? तोला पता नहीं है भैया, पूरा छत्तीसगढ़ ला पता हो गए हे, तोर सारी के चक्कर में है तेला। अरे यार, मैं जिंदगी में नहीं सोचे रहे वैसे करही टूरा ल कहिके। अउ ओकर भौजी सुनही तब फेर मोला मन मारे गाड़ी। कैसे करबे भैया, घर में एक झन ना एक झन समस्या खड़ा करने वाला तो रथे। अब पैसा ला देबे करहूँ, बाकी अभी मोरो करा नहीं है। एक आध दू घंटा दम धर, या तो शाम के तोर घरे में आके पहुँचा दूँ मैं। ले तो ठीक है, बन जाही भैया, ले तो मैं निकलत। हाँ, ले ठीक है। अभी मजा आएगा ना भिड़ू। अब तोर छाती जुड़ाइस हे, तोर भाई ह मोर बहिनी ला फंसा के रखे त। या, तहूँ सुन रहे सो? त नहीं, कान ला बंद करके रहूं। ये टूरा काबर मोर सारी के चक्कर में पड़ गे गा? ओकर बर तो मैं एक से एक हीरोइन बरोबर टूरी देख देते, दुनिया देखत रह जाती। तिही हीरोइन खोजे सकबे, ओकर बर कतका बड़े बड़े घर के रिश्ता आवत तेन हमन जानबो। ये टूरा ला फोन करके चमकाओ, कहाँ फोन मोर अंदर में का? अरे भाई, ते काबर इसने करत होबे? तो समझ है कि नहीं है? अरे भाई, तोला मोर बारे में जानकारी नहीं है। मैं एक बार कमिटमेंट कर देंव ना, तो मैं काकरो नहीं सुनने वाला। आजकल बहुत ते नाटक करे ल धर ले हस। तोला तो पिक्चर में होना चाहिए, अब फोन में चमकाहत हूँ करके बोलत हस ते हा। अरे, मैं फोन में चमकाहूँ कि रिहर्सल करत रहे वो, ऐसे में समझ नहीं आए धरे ना। हाँ भैया, लान दिस का चउर ला तो छोटे भाई ह। मोर गाड़ी लेगिस भाई मांग के। ये किसे बात करथस जी? ये काबर गाड़ी वाड़ी देवे में? चाउर ला झोंकाए हमन ला 2 दिन हो गए। तुमन हा ओला साइकिल ला तक मत दे कराओ, गाड़ी बहुत दूर के बात है। दे बर नहीं देते भैया, हाथ में कारड धर के आ रहिस हे। अब चउर ला घलोक झोंकात रहे किस तेकर। अब तिही देख ले, पता कर ले, फोन ला तोर ला उठा लिही ते। अब कहाँ है, बताही। ले ठीक है तब भैया, फोन करके। जल्दी आ, का का ला हस तेल दिखा जल्दी। ये दे, मंगा के मन ला, बड़ा भी ला हूँ आज, ये दे। एक बिस्कुट भी है। तो जे जे सामान मंगा है, से में हवा। बजरा पगला अस रे, जनो मनो में लइका तइसे बिस्कुट ला धर के लाहा चाहिए दे। अरे यार, लोकल बिस्कुट नो है, पतंजलि वाला है, बात ला समझे कर। सुन ना, मोला तोर से सीरियस बात करना है, काबर कि तोला मोर से सच में मया है। आई, हे भगवान। अरे पगली, अभी तक तोला विश्वास नहीं हुआ है? भौजी कसम, मैं तोर से बहुत मया करता हूँ। ओ त मोर बहिनी ए, तोर भौजी हा, तोर भैया के कसम खा ना। अरे जेकर कसम कहिबे तेकर कसम है, का कहना है तेल बता सीधा सीधा। मोला नहीं लगे कि हमर मन के शादी हो पाही, कि काबर कि ना हमर घर के मन हमेशा तोर बारे में बुराई करत। ऐसे बात है, ठीक है त चल शादी कर लेथन, ओकर बाद भाग जाबो बम्बई वम्बई। अरे पगला, दुनिया ह भाग के शादी करथे, त ते शादी करके भागबो बोलथस। अरे तोर लिए कुछ भी कर सकथव ना, भाग के शादी करबो त बेइज्जती होही, एकर ले शादी करके भाग जाबो कहाथव। भारी मया करथस, दिखा तोर मोबाइल ला, आज वीडियो डाले हंव ते लाइक करेस कि नहीं देखूं। ये फंस गया सीएम। ये तो लेटेस्ट न्यूज़ है, ये तो लेटेस्ट न्यूज़ है। कल भी दो वीडियो डाले रहे हंव और आज भी दो वीडियो डाले हंव, कोई भी लाइक नहीं करे हो, भारी मया करथों करके बोलत हस। ओए होए। अरे यार, मैं 2-3 दिन होगे इंस्टाग्राम ला खोलेच नहीं हंव, देखेच नहीं हंव काकरो वीडियो ला। अच्छा, त ए टुरी के म कैसे कमेंट करे हस? वो भी दू दी बार दिल भेजे हस तेला कमेंट करके। ए दे, यहू टुरी के म दिल भेजे हस दू दी बार ले कमेंट करके। का ए मोर ले सुंदर हे? ले छोड़ हटा ए बात मन ला, आज मैं तोर सब वीडियो लाइक कर दुहूँ, दिल भेज दुहूँ, आगी वागी सब ढील दुहूँ। जब कहात हंव त फिर लाइक कर दुहूँ, दिल भेज दुहूँ कि कहात हस, आगी वागी ढील दुहूँ कि कहात हस। मैं जात हंव। ए, ये ला खा ले, ये बड़ा ला खा लेते हैं, ये दे, लाने हंव तोर बर त। तो बड़ा तिही ला खा ले। अरे यार, रुक जा ना, माफ कर दे, गलती होगे। मैं तोला काबर माफ करहूँ? अउ बहुत मया करथों करके बोलथस, ते खुद मया के लायक नहीं अस। अरे जा, मैं तोर से मया करके मैं कंगाल हो गेंव, जगह जगह कर्जा हो गे, बतावत हस। अच्छा, ते ऐसे बोलत हस? काली कन लाके पटक दूँ तोर घर में। अरे यार, ले हटा, भइगे, छोड़, गुस्सा ल छोड़ अउ माफ कर दे। कोई माफी वाला बात नहीं है, अउ मैं जात हंव, आज के बाद ना ते मोर से बात मत करबे। आएगा मजा खेल का। No, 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 no. Hello. हाँ सुन, मोर नंबर ला ना ते डिलीट कर देबे, कोई जरूरत नहीं है कि मोर नंबर रखे के तोला। अरे ते कोन बोलत हस? काकर नंबर ला डिलीट करना है? कुछ बताबे तभे जानहूँ। अरे अतना जल्दी मोर नंबर ला वो डिलीट कर दिस? हाय रुक जा, बतात हंव। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? अतेक जल्दी ते मोर नंबर ला डिलीट कर देस ते? हाँ। अरे तिही बात झन करबे के तेकर सेती नंबर ला तुरंत डिलीट कर देंव मैं। अतना सब कुछ होए के बावजूद में भी तोला टेंशन नहीं है ना शरम नहीं है, अउ ओतनो म तेहा गोबर गोबर बड़ा ल खात हस। कैसे करथस रे? 30 रुपया प्लेट लगा है ना भाई, अब कैसे छोड़ दंव? फेंक के थोड़े जावंव। अउ दू दी ठो चटनी दे हे बेचारा। अच्छा, 30 रुपया प्लेट। वाह रे चुतिया, अच्छा होगे कि मोला तोर असलियत पहिली पता चल गे। 20 रुपया प्लेट वाला भी रहिस हे, लेकिन ओकर बड़ा छोटे छोटे रहिस ना दतकी जान, तेकर सेती मैं बड़े होटल ले लाथंव। ते अनाड़ी के अनाड़ीच रहिबे। ठीक है, मैं जात हंव, अउ तो जिंदगी भर तुंहर घर में नहीं जांव मैं हा, अउ जतका सामान ले हस ओतका ला मोर दीदी के हाथ में भिजवा दूं। अरे जा। बड़ा जोर से गलती होगे का यार मोर से। देखो देखो, बड़ा चक्कर। दरिंदगी चेहरे से टपक। ये मया के चक्कर बेकार है साले है। आत्महत्या करने का टाइम आ गया। माँ कसम, अब काकरो संग ना दिल लगाना है। आधा पाव पिला दे रे गोलू, बेवफा के गम भुलाना है। पौवा लेने बात कर रहे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। दीदी ला नहीं, हाँ, फोन लगा के चमकावा। हेलो दीदी, हाँ, पाँव परत हूँ। खुशी रह। ए का सुनत हंव मैं तोर बारे में? हमर देवर के चक्कर में ते कार पड़े हवस। तोर देवर के ते मोर जगह नाम भी मत ले दीदी, मैं जिंदगी में तोर देवर कस कमीना कभी देखे नहीं रही। अच्छा, ते मोला घुमाथस? ते ओकर संग काबर मिलथस रोज के, तेला मैं नहीं जानहूँ? मिलत रहेंव दीदी, मगर आज ओकर असलियत पता चल गे मोला। आज लात मार के आ हंव ओला। हाँ, उहीच बात ला बताहूँ कहत रहेंव। एक नंबर के लोफर ए, काम करे ना धाम, अउ दिन भर एती ओती घूमत रहिथे। ले ठीक है दीदी, रखत हंव मैं ह। झगड़ा होय बर तो हो गे हंव, मगर बार बार ओकर सुरता आवत हे मोर दिमाग में। ऐसी मीना कुमारी के लिए तो मैं सीने पे गोली खाऊंगा छोटे। सुन ना, अगर हमर मन के शादी अगर कुछ कारण से नहीं हो पाही, अगर मोर शादी अगर दूसरा के साथ हो जाही तो फिर कैसे करबे तेहा? अरे तोर से मोर शादी नहीं होही तो रोज के मंदिर जाहूँ, प्रार्थना करहूँ, कब तोर घर वाला मरा कहिके। पगला नहीं तो, कुछ भी मजाक करथस ते। हे भगवान, का होही मोर? मैं जी पाहूँ कि नहीं पाहूँ? मैं ओकर से बात करे बगैर एक दिन भी नहीं रहे हँव। अब जिंदगी भर ले कैसे पहाहूँ भगवान, तेकर ले मोला उठा ले, अपन पास बुला ले भगवान। मोला अपन पास बुला। क्या यही प्यार है? ए गुड्डू, खाना खाबे कि तोर परघान लगही? मैं बाद में खाहूँ भौजी, अभी मैं नहीं खाऊँ। 3 दिन हो गे, ते इसने करत हस, मैं रांधत बस जात हँव अउ कुकुर ह खात हे। मैं हेर के खा लूँ भौजी, मैं थोड़ा आवत हँव, तुमन खा लूहू अउ सो जाहू, मोला देखत मत रहो। तोर भैया ह जानही त मुहिच ला खिसियाही, अउ मर हर जबे त मुहिच ला झंझट हे, सब डहर ले मुहिल टेंशन हे। ते टेंशन मत ले भौजी, जे होना हे वो होके रही। चल खा ले गा खाना, चल। नहीं खाँव भौजी, मैं नहीं खाँव अभी। देखा आपने लापरवाही का नतीजा है। जा मर, नहीं खास ते, हमरो गरज नहीं पड़े तो 10। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। कैसे करही कि सोचे नहीं रही मैं। 2 एक बजे ले रात कन के ऑनलाइन रहिथे, सोथे कतका टाइम भगवान जाने। हेलो, हाँ दीदी, तोर देवर घर में हवय कि नहीं? काय करत हे? ओकर संग में जब ते झगड़ा हो गे हस, त ओकर बारे में अउ का पूछत हस तेहा? काय करही ओहा? तीन टाइम खाना खाथे अउ गोल्लर बरोबर घुमाथे। तुम्हें शर्म है कुछ? तोला ओकर से मतलब रखना नहीं है, ठीक है? ये मैं का सुनत हँव? पूरा 3 दिन हो गे खाएच नहीं, अइसना में भूख में मर जाही, बइहा बरोबर घूमत भर हे। अइसन में तो टूरा पागल हो जाही, मर तको जाही एको दिन अइसना करही त। अइसना में टूरा पागल हो जाही, मर तको जाही। अइसना में टूरा पागल हो जाही, मर तको जाही। अइसना में टूरा पागल हो जाही, मर तको जाही। हे भगवान, मैं का करों? जब वो मोर से अतका मया करत हे, ते वो फोन नहीं लगा सके मोर जगह। महू नहीं लगाऊं जा फोन, मरही त मरन दे। अरे, ये मोर फोन ला कार नहीं उठाए, एकर तो पीछा करके रइहूँ अउ एला फंसा के रइहूँ। 2 बज गे, पक्का ऑनलाइन होही ना। ये देख, मैं कहा था ना, रात के 2 बजे ऑनलाइन हे। ये दे मोर वीडियो मन ला लाइक करे हे अउ 10-10 बार दिल भेजे हे। राहत अपन का का वीडियो डाले ते पहली देख लेथन। हे भगवान, अब मैं का करूं? अब दूसरे नंबर में फोन लगा के देखथों। हेलो, हेलो, अरे बात कर ले यार छोटू, मैं जानत हँव तिही हरस तेला। अरे यार, तोर आवाज सुने बर मैं तरस गया छोटू। बात कर ले यार, हो सकथे मैं कल जिंदा रहूं या नहीं रहूं, तोर आवाज सुने बर। का तमाशा बना के रखे हस? रो रो के तेहा वीडियो बनात हस अउ रात भर जागत हस। अरे नींद आतिस पगली, त मैं जबरन के कार जागतेंव रे। बात करत हस तभो लड़की जैसे रोवत हस तेहा। तो रोवई ला ते पहली बंद कर, अउ ते सुबह अगर मोर से नहीं मिलबे है तो तेहा महू ला जिंदा नहीं पावस। ते अइसन बात मत कर छोटी, तैं अगर मर जाबे त मैं जहर खा लूहूँ, ओकर बाद फांसी कर लूहूँ, ओकर बाद भी रेल में कट के मर जाहूँ। ज्यादा कॉमेडी झन कर, आगे जिंदगी के बारे में सोच। अब तो मैं तोर खातिर अइसन काम करहूँ पगली, ते जिंदगी नहीं सोचे होबे। ले जल्दी सो जा, तभे सुबह जल्दी उठबे तेहा। अब कहाँ मोर नींद पड़ही पगली, मोला तो अइसे लगत हे आजे दिवाली तिहार हे। ओ बात तो सही हे, मोरो नींद नी पड़य, मगर ते सो जा यार। अरे अतका दिन ले सोच रहे हों पगली, आजे तो मैं जागत हूँ। कोन हे, काकर संग गोठियावत हे? मात्र 10 मिनट अउ गोठिया छोटी, अइसे लगत जइसे 3 दिन नी गोठिया ते 3 साल हो गे, अइसे लगत। मोहब्बत का दर्द बड़ा जानलेवा होता है पूजा जी। उठ तो, उठ तो। हैं? का लेबे? आलू, भाटा, धनिया, मिर्चा, पताल का लेबे? बाजार में नहीं आए हस ना, तोर मौस हवे कहीं? तोर भाई ह 2 बजे रात के मोर बहिनी संग गोठियावत हे। अरे, ये टूरा काबर पागल हो गे गा? 2 बजे रात के काबर गोठियावत हे? घरेच में रहिथे। दिन भर जतका गोठियाना रहिथे, ततका गोठिया लेतिस। ते त अनाड़ी का नाड़ी रहिबे। का हो गे तेमा? का बोल परे तेमा? भइगे तोर मुंह ल बंद कर अउ चुपचाप सूत, फिर मोर अंते तंते हो जी। कइसन दौड़त आत हस तेहा, अतेक व्याकुल हस तेहा? अरे कतका व्याकुल हंव तेला मात्र मैं ही जान सकथंव। तोर से मया हे ना भाई। ठीक हे ना, आज के बाद ऐसी गलती मत करबे, अउ दोबारा अगर गलती करबे तो फिर मैं भी तोर बिना नहीं रह सकूं। अरे अब मरे के बात ला छोड़ दे पगली, अब दोनों साथ में खुशी खुशी जिंदगी बिताबो। हाँ ले ठीक हे, अब काम वाम करबे कि घूमते ही बस रहिबे तेहा? कोई भी काम मिल जाही, मैं शरम नहीं करंव काम करे में। अभी तेहा फिलहाल तोर भाई के साथ में सब्जी बेच तेहा। अरे मैं कुछ भी कर सकथंव, यहाँ तक के कबाड़ी काम भी कर सकथंव, मोला कोई शरम नहीं। ये बड़ी अच्छी बात कही आप। फिलहाल धंधा में ह 2000 लगाहूँ अउ 2000 के 2 लाख बनाहूँ अउ 2 लाख के 2 करोड़ बनाहूँ, अइसने अइसने अरबपति बन जाहूँ। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।